I love you Amit. आय? कइसे बोलथस वो? प्लीज प्लीज, हाँ बोल दे ना। अरे मैं हाँ नी बोल सकंव, मोर गर्लफ्रेंड हवय तेन हला दिही मोला। जा बहिनी ते जा ए मेर ले। तोला देख लिहूँ मैं। जा बहिनी जा, मैं अपन गर्लफ्रेंड बर लॉयल हंव। अरे नारायण के टूरी आज मोला प्रपोज करिस हे। परसों तो मोला बोले रहिस हे। अमित, वो नारायण के टूरी भाग गे हे। नारायण के टूरी भाग गे? काली जुवर मोला प्रपोज करिस हे, अब दूसर संग भाग गे। ले बता। अरे मेर बइठे कहाँ, चल तोर घर में पुलिस आहे। मोर घर में पुलिस वाले आहे? हाँ, तोरे घर में आहे, चल। अरे रुका तुमन ए मेर, मैं पुलिस वाले ल देख के आवत। कइसे साहब हमर घर आय हस? कइसे बेटा, लड़की भगाए म दूसर के मदद करथच? मैं कहाँ मदद करहूँ साहब? अभी तुंहर गांव म एक झन टूरी भागे हे, ओला भगाए म तहीं मदद करे हच। मैं मदद करे हूँ साहब? एकर का सबूत हे तोर मेर? सबूत चाहिए तोला? अभी सुनात हों तोला कॉल रिकॉर्डिंग ला। हम दोनों एक दूसरे से बहुत प्यार करथन, अपन मर्जी से भागे हों, और जो हमर भागे में अतना मदद करे हे, ओकर नाम अमित हे, और मैं अमित ला दिल से धन्यवाद करत हूँ। फंस गेंव का दादा। टूरी मन ला भगाए म मदद करथस बे? मैं मदद नहीं करे हंव साहब, मोर बात ला मान। साले झूठ बोलथस।